संगवारी हो, जोहार। आज के कार्यक्रम में हमर बीच विराजमान आदरणीय बिसरा राम यादव जी, हमर दादा, हमर बीच में विधायक मन उपस्थित रहिन हे, अनुज भैया रहिन हे, हमर बीच आरंग विधायक रहिन हे, हमर बीच अभिलाषा बेहार मैडम उपस्थित हे, सुधीर भैया उपस्थित हे, दुर्गा प्रसाद पारकर जी उपस्थित हे, तृप्ति सोनी जी उपस्थित हे। हमर बीच जेन मन कार्यक्रम करे हे, ओखर अतिरिक्त बहुत से पहुना मन नीचे विराजमान हे। अंतिम में आप सब ला मैं फिर से बताना चाहत हों, जेन मन बैठे हो, जेन मन 4 बजे ले बैठे हो और सुनत हो, सांस्कृतिक कार्यक्रम तो होबेच करही, लेकिन एखर साथ में जेन जरूरी बात है, ओला भी हमन गांठ बांध के जावन, काबर कि हम एक संकल्प ले बर एकत्रित होए हन, साथ में सकलाए हन, बैठे हन, ओमे का चीज मुख्य चीज है? मोला ऐसे लगत है कि अनुज भैया शुरुआत में बहुत सारे बात बोल गए हैं कि हमर अस्मिता का है, हमर अस्मिता है छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़ी बर है और छत्तीसगढ़िया बर है। वहाँ ले हमन बात शुरू करथन। एखर बाद में और जेन बात आए है, ओमे पाठ्यक्रम में छत्तीसगढ़ी कैसे आ सके, कैसे पढ़बो, कैसे पढ़ाबो, एमे बातचीत होवत रहिस हे। लिपि के समस्या जेन कहे जात हे, वो कोनो समस्या नहीं है। मैं दोबारा से आप मन ला सुरता करवावत हूँ कि 400 भाषा है पूरे संसार भर में, बड़ी भाषा, वो मन 40 लिपि में सकलाए है, 40 लिपि में लिखे जात है। और एखरे अलावा फिर से दूसर जेन बात है, तेन देवनागरी लिपि के है। देवनागरी लिपि में कतका भाषा लिखे जात है, ये बात अभी सुधीर भैया बताए है। तो हमारे यहाँ चाहे सिंधी हो, चाहे नेपाली हो, संस्कृत हो, ये सब भी, मराठी हो, ये सब भी तो देवनागरी में लिखे जात है। एकर सेती छत्तीसगढ़ी बर देवनागरी लिपि अपनाना कोनो बड़ी बात नहीं है, ओला अपनाना चाहिए और ओमे बने लिखे जात है। तमाम पुस्तक प्रकाशित हुए, शुरू ले वही हमर संस्कार में है और हमर जड़ में भी जुड़े हुए है। एखर सेती अपन संस्कृति बचाए बर हमन ला देवनागरी लिपि तो अपनानच है और वो चलत है और सुघर तरीके से चलत है। दूसर बात ये है कि लिपि के बाद हमन दूसरे रूप में देखन तो हमन पूरा छत्तीसगढ़ भाषा परिवार हन एक तरह से। ये भाषा परिवार में चाहे वो सरगुजिया के भाषा बात हो, चाहे हल्बी के बात हो, चाहे गोंड़ी के बात हो, सबो मन छत्तीसगढ़ी भाषा परिवार के सदस्य है। ये मन पूरी तरह से हमन ला ये मानना चाहिए कि छत्तीसगढ़ी से मिलती जुलती सारी सब भाषा मन है मन। तो जतका लोक भाषा मन है, वो छत्तीसगढ़ी भाषा परिवार के भाषा मन है। एकर सेती छत्तीसगढ़ी में चाहे वो पत्राचार के बात हो, चाहे पढ़ाई लिखाई के बात हो, वो सब में निश्चित रूप से छत्तीसगढ़ी ला बात करना चाहिए। हमर राष्ट्रीय शिक्षा नीति जेन नवा आए है तेन, जेन 2005 में बनिस तेन, जेन 2009 में बनिस तेन में सब में एक बात कहे गए है कि महतारी भाखा में शिक्षा लइका मन ला मिलना चाहिए। ओखर मन के अधिकार और प्रतिभा के विकास, संस्कृति के विकास आसपास से जुड़े हुए है। एकर सेती जतका शिक्षाविद है, जतका भाषा विज्ञानी है, सबो जन कहिथे कि अपन आसपास के भाषा में पढ़ाई लिखाई होना चाहिए। ओखर सेती ज्यादा प्रयास होवत है, मोला इसे लगत है। काबर कि अगर हमन छत्तीसगढ़ी के समानांतर दूसर हिंदी के भाखा ला देखबो, तो हमन बहुत आगे बढ़ गए हन। हमन राजभाषा बना ले हन। एखर अलावा हमरे पास तमाम शब्दकोश आए हैं और संपन्न साहित्य बिकट लिखे गए हैं। गोपाल मिश्र, माखन मिश्र ले शुरू करहू, वहाँ ले आगे धर्मदास ले शुरू करहू, अभी तक में साहित्य के कोनो कमी नहीं है। हर विधा में खूब लिखे गए है। शब्दकोश की कमी नहीं, व्याकरण की कमी नहीं है। एकेच कमी है, जेन सुधीर भैया कहत रहिस हे, सामने वाला मन ला कतका बोलबे ते छत्तीसगढ़ी में बात कर, छत्तीसगढ़ी में लिख पढ़, अपन आवेदन लिख, वो मन नहीं लिखे। हमन ए डहर ले बोलथन, ओ डहर ले कोनो रिस्पांस नहीं मिले। तो हमर मन के सबसे ज्यादा जिम्मेदारी ये बनथे कि जेन हमर ये सिपाही मन तैयार होए 2013 ले, और 10 बछर हो गए, 14 में पहले बैच निकले रहिस हे, 100-100 लइका मन शुरू में आए रहिस हे। एखर बर यदि पाठ्यक्रम बन सकथे, तो निश्चित रूप से बीए बर भी पाठ्यक्रम बन सकत हे, 10वीं 12वीं बर भी पाठ्यक्रम बन सकत हे। मोला इसे मानना है कि पांच-पांच पाठ पाठ्यक्रम में लगाए भी गे रहिस हे, लेकिन अब ओला आगे राष्ट्रीय शिक्षा नीति जेन बात करत हे कि मातृभाषा में पढ़ाई लिखाई होना चाहिए, ओखर बर हमला अब जागृत हो बर जरूरी है कि हमन जागन और मांग करन, और कि पाठ्यक्रम हमर मन के देवनागरी लिपि और छत्तीसगढ़ी में आवे, तभेच हमार संस्कृति बची। काबर कि ये संकट केवल भाषा के संकट नो हे, हमर खान पान, हमर अस्मिता, हमर संस्कृति के घलोक संकट हे। एकर सेती बचाए बर जेन युवा मन हे, पूरा ये ऋतुराज के पूरे टीम हे, ये सब मन ला मैं फिर से कहूँ कि आप मन जागत रहू, जागत रहू। और जोन सुधीर भैया कहे कि अगर बोर्ड मन में, बैनर मन में, जैसे कि आकाशवाणी में छत्तीसगढ़ी आए हे, रेलवे स्टेशन में छत्तीसगढ़ी आए हे, बाकी जगह छत्तीसगढ़ी आए हे, वैसने यदि हमर प्रचार प्रसार हमन बढ़ाबो, जागरूकता बढ़ाबो, अपन माध्यम बनाबो, तो निश्चित रूप से छत्तीसगढ़ी आगू बढ़ही। ऐसे मैं हा गुजारिश करथों और ऐसे मैं मानथों कि निश्चित रूप से हमर ये भाखा छत्तीसगढ़ी आगू बढ़ही और एकर से छत्तीसगढ़ी के भाखा के साथ छत्तीसगढ़ के भी मान सम्मान बढ़ही। यही बात के साथ में मैं अपन बात पूरा करत हों। बहुत बहुत धन्यवाद।